ଏତି ଜଣ ପରେ ଗଲେ 6 ମାସ ଯେ ପତା ପାଉନି ରନ୍ଥଲେରେ ପୁଣି ଜୁଡେ ବାହାଘର ହେଇଛି ସିଏ ଓସାରେ ଦି ଦିନ କରି ଚାଲ ଶୋଇ ପଇଲେ ଅଙ୍କଲ କି କୋଉଆଡେ ଯାଇଥିଲା କଣ କରୁଥିଲା ବେଳେ ଦେଖିଆ ଟିକେ କହିଲା ତମେ ତ ଦିଟା ରଖିଛ ଯେ ବାଟେ କରୁନ କୋଡି ରଖିଲେ ଇଆଡେ ପଇସା ଯାଇକି ନା ଛାଡି ଯିବ ରେ ଟିକେ ଲାଗୁ করে ଛାଡି ଯିବ ଢିଲା ଗୁଡା ଛାଡିଛ ତମର ଟାଇଟ୍ ରହୁନି ମଜା ଏଇ ଜାଗା କାକାରେ ମାଗୁଛି ତୁରା ମାରା तो केंद्रा बाड़ी में छोड़े आइला पिटे बियाजी चलता रे बाहर बाबू साथी रे बाहर छाती बोला मुई चोरी कली गीतारी कली कि जहा कली मु माइकिनार कोई कोना खराब कलो डायमंड हारर देली चोरी करी सोना को गोटे कांदर देली सोना मुई पछे मारो के दुडा ए आको देखले को कोना खराब ना ठीक सब प्रकार बेस पोशाक दे ए बोतला स्माइली जो पार्लर नाही एडी के धरि नि बोली जे ता पार्लर आपला सुई पड़ी जे बोली उठे देली तथापि आहुरी नी करे छारुनी को जे मोबाइल घुरता दरकार नहीं हम के शीशे को हम नहीं नगले फिर लगी कोनी न लगे बोलते हमको देखले मत तो खाना मुंह को देखले तो खाना को आउ जो मुंह को देखले सो कोना को ये को देखले सो कोना को ओले आता ए या बन बन सला घर को वाटा पड़े रहे सब जाकी होउची ए किलो घरे सही थी वो शादी के बेले रखियो कोला बाहागर हल जड़ा चोरी करूची आजा सुनो तो साधु विवेक मौसा है सुनो तो साधु विवेक स्वामी सुख ये जतले कन्या करी तो पाक गले तते भल भल देखिले ना देख नहीं जतब फुटु जो कोन जतब देइगिरी याको बाहर कथा से काय को काक
କହୁଛି ତାକୁ କହୁଛି एक जरा दरकार यार सब मोर एक ही है ଆମକୁ ମଉସା ମତେ ଡରିକି ଇଂଲିଶ ମାଡ଼ ଗୋଡ଼ ଖାଇଲି ଯେ ଏ କଥା ଭୁଲିବ ଆଉ ଏକ କଥା ଦେଖିଲ ମୋର ଆଇଲ ମଉସା ଦେଖିଲ ଏତେ ଦେଲେ ଗୋଟେ ସେ ଦେଖିଲୁ ଆର କଣ ଶୁଖିଲା ଲଙ୍କା ଆଉ ଆମେ ଘଣ୍ଟା ପାଇବ ଦେଖୁ ବାହାର ହେଲେ ଯେ ଏ ଦେହ ଟୋଟାଲ ଦିବ ଦଉদিব कोई घंटे पाई मर जे केले ପୁଣି ହମ आहुरी के तो ବାରଟା ଫେରି ଯାଏ ବଡ଼ ସାଲି ଗଲେ ବଉଳା ଝଡ଼ି ଯାଏ ବଉଳା ସାଲି ଗଲେ Sahe jana tapai